मैं बताऊंगी जाके ना, घर में बेखड़ खाता मचा दिया, खप्पर भरणी ना आप आली चलाई सै। क्या हो गया? के हो गया? नू बूझ, के ना होया? सबेरे पहले कटिया काट्या करे माँ। वा देख, मेरे ली भाभी खुद तो आई गई थी ये खप्पर भरणी, और छोरा की वो लव मैरिज के बोल्या करे, भजा ल्याया किसी की छोरी ना। ठीक सै माँ, अगले का घर बस्या है, तू क्यों जोर ताण हो रही है? और आजकल लव मैरिज नॉर्मल बात सै। इसी मन्ने तो तू लागे है, ये तो तेरे बाप ने टेम तै गाड दी, ना भाजै अर तू भी। क्यों मुंह तै बार बार बोल्या करे माँ, अर मैं तो सुख पाऊँ अर भाज ज्यां। तो के लिया तेरे, के लुट्या, नू बता दे, तेरे घर में ब्याही आके दुखे दुख होए हैं मन्ने तो। क्यों फांसी टूट रही सै? हाँ। हैं, बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा, मेम साहब बणी रह सै, हांडै ना किते गोबर चुगदी। ये गोबर में, इस गोबर में बणी रहूं मैं मेम साहब दिन रात। तन्ने दाऊ नू बेरा था अक आज मन्ने गाम जाणा है, फेर भी मेरे डांगरां का गू मूत करके जागी, क्यां तै मेरे सिम रह्या है यो। गाम जाणा सै? कान खोल के सुण ले, गाम तो मैं जांगी, मेरा पीहर आज। क्यों? मेरे लत्ते घाल ले। क्यों जागी तू? क्यों? जाके न देखूंगी उसने के करया यो खप्पर भरणी ने, उसकी ऊत पूत करूंगी। एक बात बताऊं, किसी के घर में जाके शुभ काम हो रहा ना, राड़ नहीं मचाया करते। आगल्यां की बहू आगले देखेंगे। मेरी भाभी का बालक होंदू सै, उड़ै जाणा जरूरी सै, मैं जांगी आज। ए, आगल्यां का घर, घर मेरा सै, पैदा हुई थी मैं उड़ै। अरे और ये भाभी का बालक होंदू सै, मन्ने जरूरी सै जाणा। क्यां में जरूरी सै? तू तो उड़ै खड़दू मचाण जा सै, अर मैं तो वाणा टैणा करण जा सूं। घणी दादी बणन की जरूरत कोनी, अर मन्ने शिक्षा ना दे, मेरे में भतेरा ज्ञान सै। यो गोबर गाबर गेर के अर पाथ ले। माँ देख, घणी प्यार तै कह रही हूँ मैं, मान जा मेरी बात। गोबर बारी का आज का दिया है मन्ने कर, फेर अपणा संभाल लिए, अपणी छोरी ने बुला लिए, मैं जांगी घरां, अर तन्ने किते जाण की जरूरत कोनी। इतनी भी प्यार तै ना बोले, बंदूक लिया अर मैं तो जांगी, मेरा झोला ल्या के दे तो ल्या दे, ना मैं ठा ल्याऊंगी। बिना बुलाए किसी का घर में नहीं घुस्या करे, अगले तन्ने बुलाणा ही ना चाह रहे होंगे। अच्छा, वो तो कद्दे कोनी बुलावे, घर सै मेरा, दूण मार के बड़ूंगी। तो आड़े क्यां ने टोटा है, दाऊ खावे है, पहरे है, उठे है, बैठे है, अपने घरां रह तू। अरे इस उम्र में पीहर में ना बैठा करे जाके। ए, चुप हो जा, लपर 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 बोले है बहुत सै। मैं नू कहूँ। और मैं तो एक तर लाख तो टाल करूँ कोन्या। सुधर जा, भतीजा का राज हो रहा है इब, क्यों बेहूदी कुहावे है तू? वो मेरे भतीजे सैं, आगी समझ में? और मेरा एक खानदान। कुआं में पड़ जा मेरे भाम में। कुआं में पड़ जा तेरी माँ। मेरी माँ क्यों पड़े? तू। मेरी माँ डट कांडा तेरे डाले। क्यों? मैं तो जांगी, तेरे तो देही बड़ा सै। क्यों? तेरे पीहर के दे कोनी किमे, और देखिए, नर्रा ल्याऊंगी। औरां ने कहे, वा भाजगी, वा नाक कटागी। आ तू बुढ़ापा में कोना टिकदी एक जगह, तन्ने अपणा घर ना दिखता, अपणी बहू बेटे ना दिखते, तेरा मन कोसों दूर भाजी जावे। मैं तो नुए घूमूं फिरूंगी, मन्ने इसी तिसी कोनी। मर जाएगी नू टाटा। आगी समझ में? ये तो नुए करेगी। अरे मर जा तो नू हो जा, सासू कोना सर पे, कोई और तो सहारा बन जा, आगड़ पड़ोसण। तू बैठी इतने किसे बल के कोनी हम तो। मरे तेरी माँ, तेरा बाबू मरे, अर मैं तो या चाली तलाकण नुए रोवेगी। मैं नू कहूँ भगवान करे जान दे इसका झोला पैक का मारेगा मुंह का ऊपर, जब बेरा पाटेगा इसने, क्यूकर धरती सर पर ठाया करे। आ जाओ ए, भतीजा बहू ले आया सै, अर देख आइयो। आ जाओ। चाल बेटी चाल, देख वार कर दिया, पां तो लुगाई पुताई भी आई, अर आराम तै बैठी रहिए, अर जो वार फेर करे ना, पां छू लिए उनके सबके बैठ के, ठीक सै? हाँ, ए खप्पर भरणी, ए नास करणी, बेशरम है। और इसे तेरी राम राम है, जिसा तेरे बाप का घर ना था ना, वो आड़ा कर दिया तने, है बेशरम लुगाई। जीजी शांत हो जा, सब किमे इतना जल्दी जल्दी में हो गया, मन्ने आपने ना बेरा लाग्या के होया अर के ना होया। न्यू कह दे ना, भूंडी शकल की, अक तन्ने मैं बुलाणी ना थी। क्यों? देणा लेणा पड़े, ननद फूफा सा ने बुलाओ तो, पर तेरे बरगी चांदड़ी पां मेट्या करे। जीजी, इसी बात क्यों करण लाग रही है तू? मैं ये झमेले तै लिकड़ लूं, जब पता तन्ने याद करूँ ना, मैं खुद फंस के खड़ी होगी। हाँ, ये बात ना बनावे, ये तो चमेली का भला हो, उसने बता दी। आज तेरा भतीजा तो बहू ले आया और खूब ठाट बाट तै कर राख्या सै, पर तन्ने तो बांस भी ना पटण दी। जीजी, क्यों तमाशा दिखाण लाग रही? मुंह दिखाई की रस्म सै, कर क्यों ना लेती? दे ये लुगाई आ रही सै। कर ना लेती, मेरे लिए काम तो करूंगी, पर तन्ने अच्छी तरह देखूंगी मैं। तो पाछे देख लिए, तन्ने जो करना पाछे सुणा लिए मन्ने तू। ले बेटी, 1000 रुपये घालूं सूं, ध्यान राखिए तू, 1000 सब पूरे देख, दो लोट। ले जीजी, वो बैग दे दे, ले मन्ने। ले, और इसमें वो सै संतरे, खा ना लिए एकली। तन्ने दे दूंगी। जा, इस तब मैं खड़ी हो जाऊंगी बहू धोरै तो। चिंगाली। देख लियो ए, बहू तो सुथरी आएगी, है ना? पां छू ले सबके, पां छू। आए ओड़िया ने किमे लाडू के भोरे दे दे, भूखी प्यास है। भूल गई, भूल गई, ल्याऊं सूं, ल्याऊं सूं। के करूं, इसी ए सै बेलखणी, क्याहें का लखण कोनी, थोड़े से रंग चा करांगे नई बहू के। ढोलकी तो ल्या दे। अर देखे, तमने खूब मिठाई खुआऊंगी। जा, ए, आजा, तू भी आड़े जागी। ले, मैं ढोलकी बजाऊंगी, नाचो ए, वार फेर कर दिए। अरे आ सूट मेरी काली ए चोटी, अरे आ सूट मेरी, आओ ए, चोटी बरमा बरमा जाती ए, आज खेत में जाणा हो, ले आली की रोटी ए, ए 200 तो ए मन्नै पूरे काटे, 200 तो ए मन्नै पूरे काटे। खाओ ने। सुन रे। वाह। ए काट कूट के घर में आई, आई जले ने लाठी। ए 200 तो ए मेरे लाठी मारी, 200 तो ए मेरे लाठी मारी। ए दूध रहे कुछ बाकी, ए मार मूर के बूझण लाग्या, चोट कड़े सी लागी। ओहो हो हो, हे भगवान, सच्ची ए कही सै किसे नै, गऊ न्याणे की अर बहू ठिकाणे की। लखण लखण तो सै कोनी, यो सिर उघाड़ की दादी बणी बैठी, कोई बाहर भीतर तै आ जा, अरे बता लुगाइयां का लारा लाग रहा सै मुंह देखण आलियां का, इतना ही लखण सै के, तेरी सासू नै तो था ए कोनी लखण नै क्याहें का। बुआ, तड़के की ये टूम पहर रही हूँ, मेरे सिर में दर्द होण लग गया था, जाती सोचूं थी इन्नै बदल ल्यूं। फेर कुआड़ भी बंद कर सकै थी। पर आए, यो तो मेरी माँ का सै, इस टिंडाली नै तेरे घाल दिया। डाकण नै इसनै तो हद ए कर दी। हाँ बुआ, माँ नू बोली, मेरी सासू नै मेरे घाल्या था, अर इब मैं तेरे घालूं हूँ, तो उन्नै मेरे ते दे दिया। क्यों, धरतियां माटी करे थे, हैं? और खरीद ल्यावा रे। भतेरा कमावै सै मेरा भाई, भतीजे, मेरी माँ तो इतना छोड़ के गई थी इसका, बेरा ना क्यां में जब्त कर दिया, पीहर पुचा दिया होगा। और देख, कान खोल के सुन ले, घूंघट गाती में रहणा सै, जै तन्नै पल्ला उघाड़ दिया, तेरी नाड़ नै उड़ा दूंगी, बच देसी, समझ गई? हिसाब से रहिए, पर रंदी तो कोनी दिखे। इसा अच्छे खानदान की ओर नै तो भाज की कोनी आवै। इसा खानदान पावैगा गिरे उड़ा। क्यों? थारे घर के धरती कोनी ओटै थी, अर कोई छोरा कोनी पावै था, मेरा ही भतीजा पाया डूबण खातर। है डाकण सी। इब आड़ै ही रहूंगी, अर चौधर आड़ै मेरी ए चालैगी। जिब तक मेरी माँ मरी सै, इस घर में मेरी ए चालणी सै। ध्यान राखिए इस बात का। ठीक सै बुआ। इसका भी है। और टिकड़े टाकड़े खाणे हो ना, रसोई में ना बड़ जी, एक बार पूरी रस्म करवाऊंगी, हलवा हलवा बनवा के ना। आवै भी सै के ना बनाणा? आवै। के के काम आवै सै? घणा तो ना आता, पर मैं सीख लूंगी आराम आराम तै सारा काम। पूरी ऊँटणी होके आ रही सै, घणा तो ना आंदा, काम सारा आणा चाहिए। तन्नै तो बेरा जी पाटैगा, प्लाट में ले जाऊंगी, उड़ै गोबर गिरवाऊंगी लचड़ लचड़। सासू ए आवै है। ससुरी। के करण लाग रही है बेलखणी? तेरी माँ का, जी मेरी माँ नै मारेगी। तेरी माँ का अंतिम संस्कार करया सै। वो तो वा मरा कोनी। तेरा एक हाथ में कर दूंगा संस्कार तो मैं आड़े। क्यां तै, क्यां तै कर दोगे माँ बेटा? क्यों खोए फिरो हो? क्यों सवेरे पहले सारा घर नै सर पै ठा री है? किमे बात भी होई है, नू खामखा लाग रही है। खामखा ना बरड़ाती मैं, तेरी माँ कर्म इसे करे है। ना एक बात बता दे, 60 प्लस हो रही है वा, कती शर्म लिहाज ना उसके आँखां में। अरे नू बेरा था अगली के घरां जापा होण आला है, वा पीहर जावैगी, पर ना, आप झोला ठा के भाजी है, उड़ै के तीर्था के बंधवावैगी वा इसे, के है जो उसनै ना मिलता, इस झुंड में रुढ़ जाके मिलेगा। मेरे तै बताई भी कोनी, अर मैं छोड़ आऊँ वहाँ। तन्नै बतावैगी, के थापै तन्नै वा? उसनै कदे तेरा बाप ना थाप्या, तन्नै तो थापै की थी। तो करण के गई है, वो तो बता दे मन्नै। नू बोली, अरविंद लव मैरिज कर ल्याया काल, आज जाके उड़ै खुंड बजाऊंगी मैं, कोना बुलाई। एक बात बता, किस ढाल वा बहू आई है, कुकर के है, रोला रै, रबदा रै, पीहरियां गेली सौ दिक्कत हो, इसने क्यों पंगे करे उड़ै जाके? उड़ै जाके खामखा बखेड़ा करेगी भाई, मैं तो फोन करणा पड़ेगा दिखे और। तेरे फोन तो आवेगी, वा मेरे नट तो कोन डटी। मेरे धोरै फोन मार दे तू। यो एक काम सै मन्नै। मन्ने ना बेरा, मैं अपने घरां जांगी, अपनी माँ ने कह तो बुला ले, हाँ, और ना बुला तो खुद टूक पो ली अपनी। तू और लिकड़ जा, यो त्योहार कर ले तू। तन्ने ना बेरा बालक कोन दूं। हाँ, वो उम्र भर का उलाहना हो जाएगा। अक म्हारे बालक होवे, थारी छोरी ने सुहान ना होई, या नहीं जो की कोनी होई। पहला बालक सै। तो चली जी, माता नाटू थोड़ी हूँ मैं, पर घर एकला छोड़ के जाऊंगी, नू माँ बेटा नाटे गए तम तो, माँ तेरी बैग ठा गी, तू नू कहे एकला घर नहीं छोड़ना। किसको साथ छोड़ के जा फिर मैं? तेरी दूसरी बहू ले आऊं के इस घर में? मेरी तो दूसरी रहने दे, चल लिकड़ जा तू, उड़ै तै जा। जा ठा अपना बैग, लिकड़ जिए। आज जाएंगी फिर। महीना एक महीना आराम तै, ना बालक संभालवा गई उनका। थारे लक्षण है ना, सदा खातर जाना पड़ेगा मन्ने। के बात होगी भागवान? काल का देखण लाग रहा हूँ, मुंह लटका रही जमा। तो करूँ के, जब तै इस घर में आई हूँ ना, मन्ने तो नू सुनी है सास ताने मारया करे, पर मन्ने तो तेरी बुआ ही ना जीण दे रही। जबकि नू कर रही है, तू बाज के बड़ी है इस घर में, तेरे भीतर संस्कार कोन्या, तन्ने नू काम नहीं आता, तू नू नहीं करण लाग रही। अरे वो तो मन्ने एक ए दिन होया है इस घर में, ईब ते पहला इतना सुनाण लगी। तू उसकी बात का बुरा ना माने, वो आदत ते मजबूर है बेचारी। शुरू की नू बोल दिया है। मेरी माँ ने तो लव मैरिज कोनी करी, उस ते भी नू कलेश राख्या करदी। और आगे भी इसका तो बीपी वापी बढ़ा है। तो इन सारी चीजां में के मेरी एकली की गलती है? अगर मैं इस घर में आई हूँ तो थमे तो लेके आए हो ना मन्ने, तो थारा फर्ज बने है थम थारी बुआ ने समझाओ कि वा मेरे तै कलेश ना करे, मेरे तै कुछ ना कहे। और कहण की बात भी देखी जा, वा जो ताने मारे है ना, वो मेरे तै ना उठते। उसके तान्यां ने एक कान तै सुन और दूसरे तै काढ दे, और समझाया उस इंसान तै जाया कर जिसे समझ में आंदी हो। तै के सोचा हमने कोशिश ना करी होगी आज ती? बूढ़ी लुगाई है, दो दिन में चली जाएगी। और आज उसका ब्याह का सामान ल्या के दे दूंगा, दो चार सूट उसके, वो राजी होके जाएगी आड़े तै। मेरे तै तो नू कहवै थी बाड़े रहूंगी, और जब तक मेरी माँ गई है ना, इस घर में मेरी चौधर चाल रही थी, तो आगे भी मेरी ए चालेगी। तै नई नई आई है ना, थोड़ा रुतबा आजमा के दिखावै थी। आड़े के उसका घर कोनी, वो अपना घर ना संभालेगी जाके? वो आदत तै मजबूर सै, शुरू की इस तरह ही बात कर दिया हो। देख लियो शाणा, हाँ। मेरे तै ये चीज उठे कोना, जब दोबारा छो में आगी तो इतनी भी कोना, अपने पाछले घर में चली जाऊंगी, वो भी छोड़ आई थारे खातर। तू टेंशन ना ले, मेरी माँ धोरै रहना तन्ने, मेरी माँ ने कोई फर्क करे हो तो बता। भाई फिर क्यों टेंशन ले रही है? वो तो दो दिन की है यार। ठीक सै। कै बै कह ली मन्ने तेरे ती, ठवा दे, ठवा दे, माने तो कोनी तू। हाँ बेटा। मैं एक बार ऑफिस में जाके आऊँ। हाँ, जाया बेटा, रोटी पानी खा ली? रोटी तो खा ली उसने, काजल ने संभाल ले एक बार। के बात होगी? वो मेरी बुआ की मैं एंड वेंड बोल गई होगी, तन्ने बेरा उसका आदत तै मजबूर। वो रोण लाग रही बेचारी बैठी। कोई बात ना बेटा, तू भड़क ना लियो, तू ऑफिस ने संभाल, मैं आड़े समझा दूंगी। अरे मेरी माने तो मैं इसकी बुआ के बांध के ना पांच सात सूट अर इसने लंघा दे, आड़े नू खून पियोगी। इब ये काजल तो नई नई आई है, इसने थोड़ी ना बेरा आदत तै मजबूर है। बेटा, मन्ने सारी बातां का बेरा है, तू नू कर जा, मैं आप संभाल लूंगी पाछे तै। ठीक है माँ। सुना है के? हाँ। यो के चाल रहा है घर में? जीजी के जी में के आ रही है? तन्ने के बेरा कोना? मेरे ते तो पहला तेरे ते रिश्ता जुड़ रहा होगा ना, तेरी भाण सै वा। जब तन्ने इतना बेरा है उसका, तो मेरे ते क्यां ती बूझण लाग रहा है? तो तू उसने थोड़े दिन तै जाणे है के? तेरा के फर्ज है फिर इस घर में आए का? फिर मैं के कह दूं उसने? उसका झोला ठा के ना बाहर बगा दूं, अब तू जा, फिर तू मेरे सिर पर चढ़ेगा। बाहर बगाउण की ना कहता, के मैं समझा तो सके है उसने। अरे या काल की आई ओड़ बहू सै, इसने के बेरा काल की बातां का, इसकी गेल्या ऊपरा तली की होण लाग रही। तड़के तो या भी बदतमीजी तै बोलण लाग जाएगी ना, फिर मन्ने मत कहिए तू। मैं उसने के कहूंगी? तन्ने नू बेरा है, मेरी तो सुणाई ए कोन्या करे। मैं तो जिस दिन तै इस घर में बड़ी सूं ना, पहले तो तेरी माँ, उसने नहीं बसण दी, इब या तेरी भाण, इन्ने की चौधर चाली है, मेरी कद सुणाई होई है इस घर में? अरे भागवान, यो टाइम यो ओछे उलाहने देवण का कोन्या सै, वो टाइम जा लिया। पुराणी बातां ने इब तू क्यों उठावण लाग रही सै? तन्ने तै जुकर तुकर करके टाइम काढ लिया। इब यो नए बालकां का जमाना सै, नए सिरे तै घर की शुरुआत करो। शुरुआत तो करण में ढंग तै लाग रही हूँ, पर सुणाई कोनी। तो तन्ने बेरा ना किस बात की चिड़ मान रही है। एक तो इसते ब्याह में बुलाया कोन्या, दूसरी बात उसने टांडा टेरी ठा रही है, अक मैं बुलाई कोन्या। तन्ने बेरा है, लव मैरिज करके छोरा आ रहा है, अर तो रिश्तेदारी अर या भाण सारे मुंह फुलाए बैठे सैं। अरे तू इन्हें फुलाए रहण दे, बालक राजी होणे चाहिए। अगर जब हम रिश्ता करते हैं, जब भी तो इसका बहू ल्यावां हैं, जब के इसका को बंदड़ा ल्यावां हैं हम। या बात तू समझे है, मैं समझूं, छोरा समझ लेगा, वा ना समझे, समझाई भी ना समझती वा। इसा है, बात सुन, कोई बात ना, तू उसने अच्छी तरियां समझा सके है, तू कह दिए उसने, मैं कहूंगा तो भूंडा लागेगा उसने, झोला ठा के वापस भाजेगी, बाड़ा घर उसके घर तै जाणा अच्छा होता नहीं सै, जोकर मैं कहूँ नू मान ले, नहीं तो बता दी है, जब मन्ने कोई उलाहना सुन लिया, फिर पाछे फिर मेरे तै बुरा नहीं होगा कोई। घर संभालना तेरे हाथ सै, जो कर तू कहे, उसने आराम तै समझा, चाहे किमे कह के समझा, उलाहने दे के समझा, लेकिन मेरे ती बात नहीं आनी चाहिए। मैं तो इब भी इतना समझा सकूं हूँ, पर तेरी भाण ने कोना समझा सकती, ठीक? तो सबने बेरा, वा मानै कोना, तेरह ताली सै वा। फिर एक बात बताऊं, इतना समझाया पाछे जब तेरे दिमाग में बात ना बड़ रही ना, फिर तेरे में तै अर उसमें तै मन्ने कोए फर्क भी ना लागता सै, तू उससे कम सै फिर। न्यू क्यों ना कहती अक हाँ ठीक सै, कह दूंगी मैं, मेरा भी पेटा भर जा, मेरे काम में दी लाऊं मैं फिर। अरे जब मन्ने बेरा है ना मानै, पर इब तू कहवै ना देवता, तब समझा दूंगी बस। और आगे पीछे किमे कहेगी ना तो तेरे सिर पर धरूंगी सब किमे मैं। ठीक सै, कोई ना, मैं ले आऊं कबाड़ी ने, कर लेगा। झाड़ू तो लगभग लग गई। के हो गया बुआ? पानी ले आऊं के? ठीक सै तू? गोली ला दे जहर की, वा खा के मर जावां। बेलखनी पूरी ऊँटनी की ऊँटनी हो रही है ना, झाड़ू काढण का लक्षण कोनी। पहले पानी छिड़क ले, ये वा दूसरी बारी सै उसते काढ ले। बुआ, मन्ने दूसरी झाड़ू पाई कोन्या। अर इस झाड़ू पे अगर पानी गेर के मारूं तो या टूट जावे। चोखा तन्ने पाई कोन्या, इस घर का मलियामेट तो करेगी, पर न्यू कोन बेरा कद करेगी। बुआ, किसी बात करण लाग रही है? झाड़ू मारूं थी, अपना काम करूं थी मैं तो। एक बता, जो घर में सामान हो सै, वो तन्ने पावे कोन्या, तन्ने न्यू बेरा कोन्या कुणसा काम सवेरे करणा सै, कुणसा दोपहर करणा सै। झाड़ू बखत तै उठ के काढ्या करै लुगाई। सुबेरे उठ के मन्ने झाड़ू काढ दी थी, आड़े फेर गर्दा हो गया। इब मैं करूँ के, अंधोड़ चाले है। हाँ, असली पिछाण या होया करे, 24 घंटे लुगाई हाथ में झाड़ू रखेगी ना, वा पाटिया साफ करे देगी, मतलब झाड़ू काढे देगी घर में, अर वा तू सै कुलछणी। बुआ, नू हर बात पे चिल्लाना भी ठीक ना रहता। ये जबान ने भीतर रखा करे, ना कतर दूंगी। अच्छा? बुआ, पर नू ना होया करे हम। जा, तू भीतर जा, भीतर का काम कर। जा बेटा, जा, मैं संभाल लूंगी। हाँ, शीशा में जड़वा दे इसने, किमे काम का लगा ले, तन्ने तो लखण सा कोनी आती, कोनी आ सै, तो इसने भी बैठा ले। क्यां ती छो मारी तू? बालक सै, आज काम ना सीखे, तड़के सीख लेगी, और ना सीखण में तो मैं सिखा दूंगी। तै के सिखा देगी? तन्ने लखण आया सै सारी उम्र, वा मेरी माँ सर पटक के मरगी, पर तन्ने नहीं आया किमे करणा। बस जीजी, बहुत हो गया। अरे मन्ने बर्दाश्त कर लिया, आज ती करती आई और आगे भी कर लूंगी, पर मेरे बालक बर्दाश्त नहीं करेंगे। जो मेरे ऊपर बीती है ना, मैं वो सहन कोना करूँ कि वे चीज मेरी बहू भी सहन करेगी। काम की तन्ने दिक्कत है ना, तेरा काम सारा मैं कर दूंगी, बिना कहे सब के मैं आगे आगे कर दूंगी, पर मेरी बहू ने कुछ मना कहिए बस। अच्छा, तेरी बहू तो आड़ै महाराणी सै ना, सात गामां की दादी आई सै, अर तै उस तै बड्डी दादी सै। बात सुन ले कान खोल के, इस घर में जै उत्ती के बजाए ना तन्ने, तो वो बाजण कोन्या दूं। आगी समझ में? तू के चाहवै सै, हैं? इस घर का जमा मलियामेट करके छोड़ूंगी, वो ना होण दूं मैं। कौन चाहवै जीजी अपने घर का मलियामेट करना? कोई ना चाहता, ना मैं चाहती और ना या बहू चाहती। अरे मन मिल रहा था, दोनों बालकां ने ब्याह कर लिया, इब हम ताने मार मार कर न मार देंगे के? अरे के हो गया? काम की कोई बड्डी बात कोना होती। ओहो। सिखा देंगे। सिर पाट जागा मेरा, मत ना दंगाला इतनी। अर के कह सै, मन मिल गया था। चोखा भगवान ने तेरै छोरी कोन दी, तै उस छोरी ने भजावै है रे, ब्याहवै कोनी रे। जीजी, तेरे आगे बहस करना तो ना अच्छी बात सै कोना, देख लिया हमने ढंग। मन्ने बहस करनी भी कोन्या, इतना दिमाग फालतू कोन्या मेरा। और सुन, आज मैं रोटी कोन खां, मेरा हलवा कर दिए। ठीक सै, कर दूंगी। ठीक सै, क्यों इसका घर का राशन लगा, इसका बाप का। और ऐसा नखरे, तोड़ दूंगी थोबड़ा मैं। मैं तो न्यू करूंगी, न्यू करूंगी, करना कर ली, मैं जीऊं सूं इतने तो राज करूंगी आड़े। अरे अरविंद, अरे बाबू चल, मैं दो पतंगे टेक के लाइए। कोई कोन सुणै तेरी। ए जीजी, ले। ले, मैं ले आऊंगी, बैठ जा तू। हाँ, खींच ले, कुर्सी खींच ले। अरे बैठ जा, खा ली रोटी पानी? खा रखी सै जलेबी मन्ने तो। एक बात बता भाई। हाँ। छोरे का ब्याह हो गया सै, तेरी बहू ने नू लखण कोनी के अक मेरा कोई सूट, साड़ी, बहू आई की तीळ, बाहर रुकाई की, संदूक खुलाई की। क्यों भाई, मैं बेवारसी सूं? क्यों? करया कोन्या, सारी रस्म करते दी। अर रही बात लेण देण की, तो वा के करेगी? तन्ने कोई चीज चाहिए हो, वा मन्ने बता, मैं ना ल्या के दूं तो मेरी गलती। गलती तेरी कोनी भाई, या सारी गलती मेरी सै, जो पां ठा के आगी बिना बुलाई। तो फेर बेबे, अपणे माणसां ती न्योते घाले जाया करे के? तेरा घर सै, कद्दे आ, कद्दे जा। हाँ, सही कहे है भाई। ब्याह आण्या में, बार त्योहार नै, अर भाई कोथळी सिद्ध्या में भाई भतीजा की जरूरत होया करे सै। मेरा तो न्यू सै अक मरी समझ राखी सूं, तमने जरूरत के सै? बेबे, तेरी या सोच मैं नहीं बदल सकता, तू कदे तै न्यू सोचे है। बता, मेरा कसूर के सै? तेरे ती किमे ना देंती हो खाण नै, ओढ़ण नै, पहरण नै, जब तक तू मेरे आगे किमे शिकायत लांती हो, उलाहणा देंती, आच्छी लागे भी, तने सब कहे की मौज होते हुए भी तने कहनी जरूर। क्या खातर कह्या करे इतनी? अच्छा रे, मन्ने तो इसा लागे सै, तू भी ठाडा भर दिया उस रांडी ने। क्यों? उसने तो सारे मेरे तै दूर करने सै ना। रांडिया ना बने, इतनी गुलामी अच्छी कोन्या होंदी। अर तेरे घर का मैं है ना, कती अच्छे खातर पड़ी सूं। अकेले सुथरे ढाळ यो घर सै ना, बस्या रह जा। के अच्छी करे है बेबे तू? मैं कहना नहीं चाहूँ था, पर तू कहवा के मानेगी। क्यां तै सीध बांधी रहा करे तू इस बहू की गेल्या? अच्छा, यो पाणी उरे मरे सै। ठीक सै भाई, क्यों इतना रोवे मन्ने देख के? चली जांगी मेरे घर ने। मैं तो तेरी खातर न्यू सोचूं थी, अक या एक जगह भाज के आगी, ते दूसरी जगह भी भाज जागी। भाजने आली का कोई ठौड़ ठिकाणा ना होंदा। ए बेबे, बस तू फिर आजकल के बालकां ने इसा ए जाणे सै। जब इनका मन मिल रहा है, ये अपने आप रह लेंगे। आज तक कोई शिकायत का मौका दिया है ना, कोई कीड़ी ती का भी खुड़का होया होता है, अर तने सुहांते कोन्या के शांति ते रहते, घणी बोलेगी ना, अर तो बागी बन जाएगी या। क्यों खामखा मेरे घर ने मुंह मारण पे लाग रही है तू? सुथरी तरियां रह लेने, जै दिन रहना है तने। जिसने एक मन भा ज्या ना, तो उसने घणे भा जाया करे। कर ले इस ढूंढ का ऊट मटीला, सारी उस रांड की मानिए, मेरी ना मानिए। मैं तेरी खातर अच्छा कोन्या चाहती, इसका मतलब है? ए मेरी बाहण, तू भतेरा अच्छा चाहवे है, पर लेकिन तेरा तरीका गलत सै। तेरे भी तो बहू सै, उसने भी तो सुथरी तरियां राखे है, तो उसकी गेल्या भी तो बोल बतला करे। फर्क सिर्फ इतना है ना, वा तमने अपनी मर्जी ते ब्याही थी, ये बालक अपनी मर्जी ते ब्याह कर रहे हैं, पर सुख ते रहण लाग रहे हैं, तो तमने दिक्कत के सै? अरे ठीक सै भाई, तेरी लुगाई का ना उस तरह चाल, मेरा घर बार सब किमे सै, मैं चली जांगी अपने घर ने। ठीक सै बेबे, कोई बात ना, मन्ने कोई मानता कोन्या, जानता ए कोन्या। अगली बताओ क्यूकर रहण लाग जा, सारे तेरे काम करण लाग रही टाइम पर, फिर भी तेरे ना समाई आवे ना, तो बेबे जौड़ जाणा हो तने चाली जाइए, जो कहेगी वो दे दूंगा तने। ले जीजी, किमे तो ये घाल दिए हैं, अर या बहू की है, अर या तेरी ओर से। के हो गया, समझ में कोन्या आई? एक बात बता, बेशरमाई भी लिया कर माणस, पर इतनी नहीं। तेरे जितनी गिरे होड़ी लुगाई मन्ने धरती पे कोन्या देखी। ईब के बात होगी जीजी? आए, ये फदकड़े मैं पहरूंगी, हैं? ये मेरे काम के सैं के इसे भूंडे? जीजी, ये तो बहू की सै, एक तेरी सै, ये बैग में देख ले। बहू की सै? वा बाला का छोरे की बहू सै, आगी समझ में? वा 4000 तै घाट की कोई साड़ी कोनी बांधे। ले इसे 200-200 के चीरड़े। जीजी, 200-200 ही कोन्या, या तो 2500 की साड़ी सै। एक काम करिए, या 2500 की साड़ी तू बांध लिए। अच्छा, अर तू तो तिखी जा। एक बात बता, एक टूम का तेरा हक बणा सै, अक ले भाई, कोई गंठी रे, गलसरी रे, जाके दिखाऊं, अक भाई मैं पीहर तै आई सूं, मन्ने कै दिन हो गया आड़ै पड़ी नै। जीजी, टूम कंठी भी घड़वा दूंगी, छोरियां ती देण के तो घणे मौके होया करें। पर इब तन्ने बेरा है, ब्याह भी जल्दी जल्दी में कर लिया, कदे कोर्टां के चक्कर काटे हैं, कदे तहसीलां के काटे हैं, वे रुपये तो नुए चले गए। अर आगे भतेरे बाणे सै, नु है सुथरा दिन दे देना राम ने, छोरा सा हो गया, जो तू कहेगी ना, जो तेरी इच्छा होगी, तेरी मनपसंद टूम घड़वा दूंगी। तेरा कोई ठौड़ ठिकाणा सै के, हैं? गई बीती, तेरा छोरा होया, जिब तो बोल्या, म्हारा, मेरा चाचा मर गया। जलवा धो के बाहर रुकाई का भी खागी, 1 रुपया नहीं दिया तने, हैं? अर कोई चूची दुआई ने एक सतिया का सारा खागी। ईब ये टिंगर ब्याह्या, ईब तेरे कोर्ट कचेड़ियां में लाग गे, कंगली, किमे करेगी के ना? अर ईब आगे तेरे जो मेरा भतीजा का होगा बालक, इतने मैं बैठी रहूंगी के? अक मेरी काज की बाट देखे सै। जीजी, तू किसी बात करे है? अर तेरे तो मैं सोचूं, भगवान म्हारी भी उम्र लावे, तू इब मरण मरण की क्यों आती बात करण लाग रही है? अर मैं कहण लाग रही, जो तेरा जी करेगा ना, वाए टूम घड़वा दूंगी। मैं बताऊं तने, तै जितनी स्याणी सै ना, इसी एक भी कोन्या। घणा स्याणा काग आखिरी में गू में चांच मारया करे, वा तू सै। जीजी, जब जिसा ब्योंत था ना, उसा मन्ने कर दिया था, मेरा छोरा होया। अरे इब आगे जिसा होगा, उसा कर दूंगी। तन्ने उलाहने का मौका कोन्या दूं मैं। तेरा ब्योंत तो जिब हो, तेरा जिब यो छोरा होया था, तेरा बाप जोटा मारै, तेरे भाई जोटा मारै, पर कंगलियां की सै, कौन के करै था तेरा? अर म्हारा ए घर, म्हारा ए चून, अर म्हारा ए पुन, हैं? अर और तो और, वो मेरला भाई भी भड़का दिया, वो भी तेरी ए भाषा बोलै सै। कान खोल के सुन ले, इतने दिन हो गए आई नै, तेरी ऐसी जात खराब करूंगी गाम में जाके नै, अक कह्या करै वाह, अर वाह कर दूंगी, खां नै कुत्ते खीर। अर जा कोन्या, आड़े रहूंगी जिब तक मेरी टूम नहीं बणैगी। ठीक सै जीजी, मैं तेरे भाई तै बात कर लूंगी। कर देंगी, के सूधी बणै सै कूंजड़ी। देख यो पूर, ले, ले जा, हट, बगा इसका बना, कद्दे भी ना लेके जा। ढंग के ले आओगी तो ठीक सै, ना सारी काकी ताइयां नै, बुआ भाणां नै, गाम में जाके आऊंगी अर सरपंच कै जाके कह के आऊंगी, अक किसी गई गुजरी भाभी सै मेरी। सुणो के? हाँ। के करण लाग रहे हो? कुछ ना यार, पाइप बदली है, कट रही थी मोटर की। मैं न्यू कहूं थी, तेरी भाण का किमे जाब्ता बांधण है, मेरी तो सुणा ए ना करती। कै तीळ तो मन्नै दी, बाहर तै पड़वा के ल्याई थी, एक भी तो पसंद ना करी, सारी बगा दी। तो के कहै, उसनै चाहिए के? किमे मांगती भी तो होगी। न्यू कह सै टूम घड़वा दे, घड़वा दे इब, कित तै ल्यावैगा? तेरा ब्योंत हो ना तो ठीक सै, अर ना हो तो उसी बता दिए उसनै। ब्योंत तो मेरा जिसा सै, उसा तू भी जाणै है, अर वा जीजी भी जाणै है। वा तो जाणती कोन्या ना, वा तो न्यू कहै टूम लेके जांगे, इब की बार पंचायत कट्ठी करेगी। न्यू पूरे गांव में मुंह काला करूंगी थारा। चाय बनवाई थी। बता, मुंह काला करेगी इन छोटी छोटी बातां के ऊपर। बता, टूम ना मिली तो पंचायत करेगी, सै खड़े रवा। उसनै कोन्या लागती छोटी बात सै, ठीक? वा तो बतंगड़ बणा रही है सारी बातां का। डट जा, एक बार मैं बात करूं हूँ। जीजी ए, ए जीजी। सारी टूम और बगा दी सबके मां। हाँ, बोल। के चक्कर सै यो? के कहण लाग रही है तू? ऊं तो तू न्यू कह है अक मैं तो इस घर की भलाई चाहूं सूं, इस बहू नै ज्यादा धमकाऊं खुरकाऊं सूं, शांति बणी रह। न्यू शांति रह क्यूकर जागी, जब तू आड़े तै टूम मांगण खातर पंचायत करण की बात करण लाग रही, जब मेरे घर की बेइज्जती कोन्या होगी के? अरे, तो बोलै क्यूकर सै? भर दिया के डाकण, हैं? यो ही काम सै के तन्नै? मन्नै भरया कोन्या जीजी, जो तन्नै बात करी है ना, वे तो इसती बताई है। अच्छा, तू तो पूरी पत्रकार हो ली, हैं? तन्नै तो बर्दाश्त है कोन्या अक मैं आड़ै रहूं। तू इसनै न्यू बता दे, तू मन्नै एक बात बता, इस उम्र में टूमां का तू करेगी के? तन्नै अपणे भाई का घर देखणा चाहिए, उसकी कमाई देखणी चाहिए, तन्नै न्यू देखणा चाहिए, मेरा के ब्योंत सै, किस हिसाब तै इनका ब्याह होया था। मन्नै एकदम तै इस बहू की टूम करणी पड़ी, मेरे धोरै पैसे भी ना थे। जब मन्नै बेरा होता अपणे हाथ तै, अपणे हिसाब तै ब्याह करूँ है तो इनका दो जगह तै मैं पैसा ठाके सुथरा काम करके दिखाऊँ है। तू सारी धरती तले की जाणन लाग रही है, फेर भी क्यां तै मन्नै के छड़ावण लाग रही है बेबे? तो तू दो जगह की जगह एक जगह तै पीसे ठा ले, मेरी टूम घड़वा दे। बुआ, जै इतनी टूमां की भूख है ना, तो मेरली काढ़ के दे दूंगी। म्हारे घर में राड़ ना मचावै। ए बाजणी, बोल बाली बैठी रह, तन्नै जरूरत ना सै बीच में बोलण की। बात सुण ले बेबे, तू बीच में मत ना बोलै। के कहण लाग रही सै? बाजणी, बाजणी के होवै? अगली का अपणा खुद का पीहर छुट्या पड़्या है। म्हारे छोरे में इसनै जो देख्या है, उसकी खातर इसनै अपणा घर तै ही छोड़ दिया। सोच उसनै कितना चाहवै है, घर नै छोड़ के क्यूकर चली जागी या? ले हर तन्नै तो एक मिनट में कदे बाजणी कह दे है, कदे किमे कह दे है। अपणी बहू नै भी न्यू कह्या करै के तू? क्यों? मेरे तो ठौड़ ठिकाणे की सै भाई। ठौड़ ठिकाणे की या भी हो रही सै बे। मेरे घर में आगी ना, अर तो ठौड़ ठिकाणे की है, मेरे खानदान की इज्जत सै या, बहू सै या मेरे छोरे की। अर बात सुण ले, कोई भी होया मेरे खानदान की इज्जत के ऊपर बोलणिया ना, मैं देखूंगा नहीं, कुछ नहीं सोचूंगा। बेशक तू मेरी बड्डी बाहण सै। हाँ, आ गया ना उड़ै। बेरा था मन्नै अक यो ए करवावैगी या। मन्नै के कर माणस खाणी लगा ली इसनै। हाथ जोड़ूं सूं बेबे, मैं लिया छक तेरे तै, मन्नै तेरी भतेरी कर ली। बाळकां की तरियां रह्या करता तेरे आगै, बड्डी बाहण नहीं, माँ बराबर इज्जत दिया करता। पर लेकिन मन्नै देख ली, तू जिसी थी ना, तू उसी ए सै। इतना आखिरी तन में तै सांस नहीं जा लेगा ना तेरा, इतने तू कती कोन्या बदलै। चाहे तेरे आगै कोई भाई हो, चाहे भतीजा हो, तन्नै अपणा सुख अर अपणा स्वार्थ प्यारा है। लूट लूट के खा ले तू मन्नै, के धरा है मेरे धोरै, के सै इस घर में? अर तू, हाथ जोड़ूं हूँ, मेरे घर में शांति रह लेण दे। बेशक अपणा झोला झंडा ठा ले अर आड़ै तै गोली हो जा। नहीं जरूरत मन्नै बाहणां की इसियां की जो अपणे छोटे भाई के घर के ऊपर डाका गेरै। जा, चली जा आड़े तै। मन्नै भी इसा भाई की कोई जरूरत कोनी, अर मैं मर जा ना तो भी ना आती, अर तेरे कोई मर गया ना, तेरी देहली पे कोन चढ़ूं। थू सै तेरी देहली पे। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै, जा, ठा ले जा अपणा झोला झंडा। तेरी देखी सै इसी बार। चाहवां तो ना थे अक न्यू झोला ठा कै नै जा आड़े तै, पर या नौबत इसनै ल्या दी। तो फेर तेरा अर मेरा के कसूर सै इसमें? अपणे हाथां अगली नै वो टाइम देख्या सै, मन्नै तो भतेरी इज्जत करी थी, अगली कै ना हजम हो तो हम के करां इसमें? अर बेटी, तू क्यों घबरा रही है? तेरा कोई कसूर थोड़ी है। आदमी अपने नेचर ते मजबूर होया करे, जिसी सै वा इसी ए रहेगी। अर ले एक काम कर, या चा सीळी होगी, जा इन्हें मंगा दे और दूसरी चा बना ले एक कप। ये साची कही सै किसे नै, दूसरा का घर सोड़ में सोवै और पादणा को आवै। आ गई? तू आओ थी, तेरे बेटे ने फोन कर देती। पकड़ ले। हाँ तो ले आंदा, इब एकली आई सै पाई पाई, के बात? माँ, मैं जल्दी आ गई, एक दो महीना रुक जा। ए बेटा, इसा गई बीती बहू आई सै, पूछे मत ना। मन्नै तो सै ना, मेरी बहू तो बढ़िया कोई भी ना लागे। सही कही किसे नै भाई, अपना घर और आग आग भर, बिराना घर फूकण का भी डर। हाँ री माँ, आज नू परिभाषा क्यूकर बदल गई तेरी? तन्नै तो पीहर सब किमे दिख्या करता, तन्नै मैं जापा भी ना जाण दी, इस तै भुंडी के करेगी मेरे? ए बेटी, तू चिंता ना करे, इब तेरा जी करे ना, जै दिन पीहर जाइए, अर इब सारा घर का काम मैं कर लूंगी। मैं कह दी के तेरे ते? ए बेटी, कहण नै बेशरम सै वा, बदल गई वो तो। वो बवासा के आया, सारा घर के लक्षण बदल गए। अर मेरा तो जी भी ना करे। घर के लक्षण ना बदले माँ। सुणो मेरी बात, लक्षण ना बदले, टेम बदल गया। तेरी उम्र देख माँ, हैं? इब नू कहा करे, भतीजा का उनका राज आ रहा सै, सासू नै को थापण, तन्नै कुण थापेगा? अर तेरी आदत मैं दाऊं जाणू किसी सै। ए बेटी, देख, आदत आले की आदत तो सुधर्या कोनी करे, मैं तो सूं उसी रहूंगी। और रही बात, मेरे सासरे में पूछ के देख ले, पूरा गाम बड़ाई करे सै। रहण दे माँ, पड़ोसन तक भी कोना बड़न दे तन्नै तो, आजा। ए, रोटी राटी खा गई होगी तो। कंदी हो तो पड़ोसियां का मैं ईब चा पी लूं। ना बेटा, आज तो मैं सै ना बड़ी ही राबड़ी बनवाऊंगी बहू। हाँ, आजा। आज तन्नै उड़े कित राबड़ी खाई होगी, आड़े खाओगी तो आज।